इहो मूंखे ॿुधाइजो त हली मादिल शेख जेको आहे उनजो तव्हांजे छा नज़र में ॾाढो एक्टिव लॻो पियो हूंदो आहे ऐं पंहिंजो हुन चयो त मुंहिंजे मथां हमिलो बि थियो आहे मथां जेल में वियो त चिकेदिन बि मुंहिंजे मथां हमिलो कयो आहे घर मां हुन में बि चयईं त मुंहिंजो चारि फुट जो नांग बरामद थियो आहे उहो बि मुंहिंजे कॾहिं पीपी छॾियो आहे तव्हां छा था सम्झो त इहो हिन जो ड्रामाटाइज़ करे रहियो आहे या हिन जी ॻाल्हि में को दम ॾिसो हलीम अदिल शेख ऐं हिकु ॿी लेडी आहे पाकिस्तान हिनजे सिंध असेंबली में जेके पंहिंजे पाण खे मशहूरु थियणु चाहिण लाइ कहिड़ी हद ताईं वञी सघनि था हाइप क्रिएट कंदा आहिनि फज़ूल जी हाणे हलीम अदिल शेख मां सुञाण थो पर्सनली हिननि जी मां फैमिली खे बि सुञाणा थो

इहो थियो आहे हमेशह पाकिस्तान जी सियासत में त जेको हू सम्झंदा त हुनजे ख़िलाफ़ आहे हुकूमत जे ख़िलाफ़ु आहे जेको आवाज़ु उथारे थो उनजो आवाज़ु दॿायो वञे ऐं थ्रू नेब ऐं नेब जो इहो कमु न आहे त थ्रू बिज़नेस ट्रांज़ेक्शन ॾिसे या ॿियो छो ॾिसे नेब जो इहो कमु आहे त अगरि पाकिस्तान खे को नुक़सानु थियो आहे एस अ इकॉनमी खे या फाइनेंशियल का हैरी हेरा फेरी थी आहे उनखे ॾिसो वञे पर नेब जो हुननि ने काफ़ी वसी कयो आहे इदारो त जीअं एफ आई ए खे डिक्रीज़ करे त इहा असां जीअं आवाम खे प्रेशराइज़ कयूं जेके माण्हू आहिनि जेके हक़ सच जी ॻाल्हि था कनि जेके आवाम सां गॾु आहिनि उन्हनि जे, आहिन, जे इमरान ख़ान जी पार्टी त हिमल आई आहे सॼा त हुतां जा हर पार्टी मां चूंडे चूंडे माण्हू हीउ खणी आयो आहे ॾिसो फेडरल मिनिस्टर्स केतिरा पीपल्स पार्टी जा आहिनि केतिरा होॾूं पर मां सम्झा थो नेब खे अञा पंहिंजो स्टैंड्स क्लिअर खपे अगरि हू सम्झे थी नेशनल अकाउंटेबिलिटी बोर्ड सम्झे थी त अगरि ही वाक़ई न करप्शन कई आहे त उनखे तव्हां बिल्कुलु फासायो उनजे ख़िलाफ़ु तव्हां बिल्कुलु तक तरफ़ा माना कार्यवाई थी हले करप्शन मिसाल इमरान ख़ान जी भेण अलीमा ख़ान उन जो सिलाई मशीननि जो केसो उन ते का माना नाहे जे वरी परे खटक जो उनजो को मतिलबु उहो न आहे वेंदे जहांगीर तरीन उन ते का कारवाई नाहे या वेंदे जेके جکے बि माना हुनजो हुकूमती उन्हनि में को माना नाहे ऐं इंतकामी निशानो बनायो थो वञे मुखालिफ़ ॾिसो मां इहा ई तव्हां सां अगरि अर्ज़ु पियो कयां गवर्नमेंट जी रिस्पोंसिबिलिटी हूंदी आहे त मां मूंखे गवर्नमेंट मिली आहे पंज साल जा मां कुझु अहिड़ा कम करे वञा जीअं मिसाली तौर ते अपोज़ीशन जो कमु हूंदो आहे त गवर्नमेंट खे क्रिटिसाइज़ कनि अगरि तव्हां कमु ग़लति नथा कयो नेब हिकु इदारो आहे नेब सम्झे थी त अगरि कंहिं पुराणी हुकूमत में या प्रेसेंट हुकूमत में कंहिं करप्शन कई आहे त उनखे असां ट्रायल बेसिस ते उनखे ट्रायल कयूं पर ईअं थिए नथो हीउ हमेशह अपोज़ीशन में था ॾिसो तव्हां ॾिसो अलीम ख़ान जो छा थियो जेको लाहौरो वारो हुयो उनखे बसि साइड में वियो आहे इलाही ॿिया केसिस आहिनि को अगरि तव्हां मनकती मनकती अंजाम ते तव्हां नथा पहुची सघो कंक्लुजन ताईं नथा पहुची सघो वाकई करप्शन कई आहे हिन जो सॉल्यूशन छा ट्रायल में कयो नेब जी अञा रिफॉर्म्स जी ज़रूरत आहे उहो इंस्टिट्यूशन में रिफॉर्म जी ज़रूरत आहे उहो केरु कंदो उहो इमरान ख़ान चए थो में नेब अंडर में अचे नथी पर हालांकी उन अंडर में ई अचे थी सॼा इंस्ट्र इंस्ट्रक्शन्स नेब उन्स्ट हले थी जो केस हुयो ॿ हज़ार ॿारहां खां ॿ हज़ार पंद्रहं ताईं तव्हां वटि न कंटेंशन कनि असांजो एस अ लीगल मां लॉयर असांजो इहो कंटेंशन हुयो कोर्ट में त ॿ हज़ार पंद्रहं खां ऐं ॿारहं जे विच में जेको असांजो एकामो हुयो उहो असां डिसक्लोस कयो आहे थ्रू पासपोर्ट कॉपी अटैच कई आहे पर हुननि खेर समुझी न सघे आ मंज़ूर असां साहिब खे थोरो साइड ते करिणो हुयो त जीअं थोरो सी एम जो चांस हुयो मे बि चई सघिजे थो वरी पोइ छा थियो जो केस हाई कोर्ट में भले डिसक्वालीफिकेशन ऐं रिजेक्शन ऑफ नॉमिनेशन पेपर उतां बि असां खटे आऊं हाणे त वालि साहब मलीर जो भी फॉर्म भरायो हो ॾिसण लाइ उनमें बि असां फॉर्म असांजो रिजेक्ट न थियो एक्सेप्ट थी वियो त वालिद साहिब खत्म उहा ख़तमु थी वई आहे बिल्कुलु त वालि साहिब इलेक्शन कंटेस्ट करे सके तो ऐं मुखालिफ़ त चाहींदा त असां साहिबु न हुजे तो जी असां हितां फ़ाइदो वठी वञूं पर इनशा वालि साहिबु इलेक्शन हितां विढ़ंदो लावल साहिब सां बिल्कुलु ॾाढो काईंड आहे हंबल आहे हू त चवंदा आहिनि त खपे नौजवाननि खे ऑब्वियसली मुंहिंजी एज ॿ हज़ार अरिड़हं में फुल्फिल न पई थिए कॉन्स्टिट्यूशन जे मुताबिक़ पंजवीह साल हुजणु खपे पर हाणे मुंहिंजी एज थी वई आहे उहा पाटी ते आहे फैमिली ते आहे त जॾहिं हू मूंखे चवंदा इलेक्शन कंटेस्ट सिंध सूरत हाल बीठी त नंढड़ियुनि अबहम मासूम ॿारनि सां ज्याती रेप हुननि जा मर्डर जंहिंमें मोनिका जो हिकिड़ो केस हुओ हिकिड़ो कश्मूर में थियो मन मुख़्तलिफ़ु हींअर उते हीअ त धरतीअ ते हिन ते, ते नियाणीअ खे सतनि क़ुरननि जो दर्जो ॾिनो वेंदो आहे नियाणीअ जी तमामु इज़त आहे पर एतिरी नंढड़ियुनि नंढड़ियुनि ॿारनि सां भितिया अहिड़ा वाकिया पैदा थी विया आहिनि सो इन जो छा ॾिसो असां वटि हिते क्रिमिनल जस्टिस सिस्टम मज़बूत नाहे हाणे तव्हां मोनिका लारे जी ॻाल्हि कई या जेके अॻिमें बि वाक़िया थी चुका आहिनि केॾा पंहिंजा ॿ टिनि सालनि में थी चुका आहिनि पर माण्हू विसारे छॾींदा आहिनि ऑब्वियसली उहो इनजे करे इहो आहे जेसिताईं हुनखे पनिशमेंट न मिलंदी कल्परेट खे थ्रू द ट्रायल सिस्टम त उहो न थींदो ऐं मां सम्झां थो वरी ज़ुल्म जी ॻाल्हि आहे अफ़सुदा ॻाल्हि आहे ऐं जेतिरी माण्हू मुज़मत करे उहा घटि आहे ॿाहिरि मुल्क में अहिड़ो वाक़ियो थिए हा त यकोल हुते सोशल मीडिया ते हले हां पर हिते बदकिस्मती सां उहो मामिलो दॿिजी थो वञे पर तव्हांजा मच्छ बची था वञनि बिल्कुलु मां तव्हांजी ॻाल्हि सां एग्री थो कयां सोशल मीडिया जो वॾो किरदारु आहे ऐं ॿिया बि जेके एन जी ओस आहिनि एजुकेशन इंस्टिट्यूशन्स आहिनि इन खे बि आवाज़ खणणु खपे इन जे बारे में कुझु इवेंट्स थिया हुआ छो त ॾिसो अॼु मोनिका सां थियो आहे सुभाणे ॿिए कंहिं थींदो ईअं त थींदा वेंदा एस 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 पी साहिब जी रिस्पोंसिबिलिटी आहे ए एस पी साहिब जी रिस्पोसिबिलिटी आहे उन्हनि जी रिस्पोंसबिलिटी बेसिक ऑफ ऐं प्राइमरी रिस्पोंसिलिटी त हर कंहिंखे तहफ़ु फरहम करिणो आहे अगरि चाहे केतिरो बि वॾो घरानो हुजे कानून जे कटेरे में सभई इक्वल ऐं मां सम्झां थो त इने में एस एस पी साहिब खे थोरी अञा मज़ीद कमु करण जी ज़रूरत आहे उहो ॾिसे कंहिंजो घरानो आहे किथे टे ॾींहं जे स्ट्रेबल में हू हिते रेप थियो आहे त इन खे बिल्कुलु सोशल मीडिया में बि जीअं हाईलाइट कयो वञे थ्रू इलेक्ट्रोनिक मीडिया थी वञे त इहो वधीक बहितरु थींदो थी ऐं जेकी तव्हांखे <laughs> हेल्प खपे असांजी लीगल साइड सां असां बि तव्हां सां गॾु अच्छा छा इहो सबबु आहे जो हिकिड़ी सेक्शुअल फस्ट्रेशन वधी रही आहे ऐं माण्हू नंढिड़नि ॿारनि खे बि नथा छॾनि ऐं उन जो मुआशरे में कहिड़ी हिकिड़ी अनारकी पकड़िजी वई आहे जो हिकिड़ी मौसम पियूं नंढड़ियूं गुलाबनि जा गुल उहे बि मतिलबु हिन जा ॾिसो मुंहिंजे हिसाब सां हिते ट्रेनिंग सेशन्स थियणु खपनि या काउंसलिंग थियणु खपे ऐं फॉर एक्ज़ाम्पल अगरि तव्हां तालीम न हूंदी एजुकेशन न हूंदी वांदा वेठा हूंदव फ़ारिग वेठा दिमाग़ में इहे ख़्यालात ईंदा गवर्नमेंट खे चवणु खपे त हिकु ॿ अगरि पाक्स आहिनि त उन्हनि खे ॿीहर रिपेयर कयो वञे रिफर्बिश कयो वञे त जीअं उते माण्हू कुझु एक्टिविटीज़ उते कनि या इलाहटेनमेंट जी एक्टिविटीस हुजनि त जीअं माण्हुनि जो ध्यानु ओॾे हुयो हुजे मां सम्झा थो त बिल्कुलु ज़ाहिरी ॻाल्हि आहे फस्ट्रेशन वधी वई आहे ऐं उनजी इहा ई वजूहत आहे त हिकु इंटरनेट साइट्स ऐं ॿियो जेको आहे त माण्हुनि में एतिरी नॉलेज न आहे ऐं अवेअरनेस न आहे त इन जा छा नुक़सान थी सघंदा अगरि काउंसलिंग ऐं इन जो मुंहिंजो चवण जो मतिलबु इहो आहे त अगरि माण्हुनि खे ॿुधायो वञे त रेप जी हेतिरी सज़ा आहे हुनजी हेतिरी सज़ा आहे त माण्हू न कंदो ऐं हिकु ॿ मिसाल अगरि तौर ते असां कल्पिट खे अहिड़ी सज़ा ॾींदासीं त को डिटरेंस अची वेंदी सोसाइटी में को हिमत न कंदो अहिड़ो ॿीहर कमु कंदो ख़ुदि ॿारनि जी इहा तरबियत गुड टच ऐं बेड टच ऐं उहा उन्हनि जी जेके नंढिड़ा मासू ॿार निकिरनि था जिन में एतिरो न आहे त उन्हनि जी ख़ुदि जेको आहे काउंसलिंग तालीम में बिल्कुलु मां तव्हांजी ॻाल्हि सां एग्री थो कयां इहो पेरेंट्स जो कमु आहे त पंहिंजे चिल्ड्रन खे ॾिसनि सॼो कुझु ॾिसनि अॼुकल्ह इविन तव्हां यूट्यूब में बि ॾिसंदव त कुझु वीडियोस अहिड़ा हूंदा आहिनि जेके चाइल्ड चिल्ड्रन जा हूंदा आहिनि ओन्ली स्पेसिफिक त ईअं ई मां सम्झां थो त पीउ माउ जी वरी ज़िमेदारी आहे पंहिंजे पुटनि खे ॾिसनि औलाद खे ॾिसनि उन्हनि जो सरमायूं आहे नियाणियुनि खे ॾिसनि त जेको हीउ रेप जो कल्चर आहे हिनखे कीअं डिक्रीज़ कई वञी सघे थो ऐं मां सम्झा थो त हिकु ख़ौफ़ जी बहार फैलिजी वई आहे पोइ मर्ड بلکل. इहो त अञा वधीक संगीन जुर्म आहे तव्हां پو खां पोइ तव्हां हुनखे कंहिंखे किल था कयो देरि था कंहिंजी कयो के

जिते पब्लिक जो वधीक फ़ाइदो फॉर एक्ज़ाम्पल किथे इमाम बर्ग आहे चौक आहे क़ब्रस्तान या हिते स्कूल आहे उते लॻे असां कंहिंखे में न हण ॾिनीसीं असांजो मतिलबु ई इहो आहे त जो ऑल टुगेदर फ़ाइदो थींदो त सोसाइटी लाइ मज़बूत थींदो ऐं माण्हुनि काफ़ी इशूज़ ईंदा आहिनि शुक्र सां उन्हनि काफ़ी मसइला असांजो इहो लाइब्रेरी किताबनि वारे जी जाइ डिजिटल लाइब्रेरी डिजिटल बिल्कुलु फ़क़ीराबाद में हिन महिल ठही आहे इहा मूं ॾाढी कोशिशि कई उन ते बसि لیپ ٹاپس میک लैपटॉप्स मैकबुक्स इहे अची वेंदा विदइन अ मंथ त तव्हां ॾिसंदव त मुंहिंजे ख़्याल में तालका कोडी जी में पीणी ऐं शायदि में बि थी सघे थी लाइब्रेरी असां फ़क़ीराबाद में खणी था अचूं कैमरामैन रज़ा लघारी जावेद गुंजो सां इजाज़त ॾींदा पंहिंजे मेज़बान शौकत खे सदाईं